बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं सलाहुद्दीन हमारे सीरिया सिंधी थाट्स क्लास नंबर 60 ऐं हिन वीडियो लेक्चर के अंदर असीं पढ़ण वारा हूँ बेसिक कंसेप्ट ऑफ सेट्स। सेट पढ़ंदासीं। सेट जो जेको बुनियादी कंसेप्ट है वो पढ़ंदासीं त सेट के अंदर कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि, सेट छा आहे। सो सब खां पहिरियां जीअं त मूं लिखियो आहे सेट। हाणे इहो जेको सेट आहे उहो असांजी आम ज़िंदगीअ में इलाही इस्तेमालु थींदो आहे। जीअं असां वटि आहे डिनर सेट। हाँ खबर है तो डिनर सेट के अंदर कड़ा कड़ा सामान होंगे है वो कंप्लीट हुजण सां असां उनखे चवंदासीं डिनर सेट, न कि असां खाली प्लेट के चवंदासीं तो ये डिनर सेट है। इं ही होंदो आहे टी सेट। हाँ टी सेट के अंदर असां खाली कोप के टी सेट नथा चई सघूं, यानी को उन जो कंप्लीट एक सेट होंदो आहे जंहिंजे अंदर एक सासर होंदो आहे या कोप होंदो आहे, यानी इनखे असां टी सेट चवंदा आहियूं। ऐं टीम यानी 11 प्लेयर पूरा हूंदा आहिनि एक टीम जा, पाकिस्तान जा, मतलब जेके भी ऑन ग्राउंड ते खेॾंदा आहिनि। ऐं असां इहे हिकिड़े सेट्स अहिड़ो हिकिड़ो लफ़्ज़ आहे जेको असांजी ज़िंदगीअ में काफ़ी साथरो इस्तेमालु बि थींदो आहे ऐं असां उन मां वाक़िफ़ बि हूंदा आहियूं। हाणे असां जॾहिं मैथमेटिक्स जे अंदरि सेट पढ़ूं था त उन सेट में असांखे खोड़ सारा फंक्शन मिलंदा आहिनि जेके असां अॻिते हली उहे ऑपरेशन्स बि सेटनि जूं कंदा आहियूं। पर शुरूआती तौर ते असांखे सेट जूं कहिड़ियूं शयूं सम्झणु घुरिजनि। सभ खां पहिरियां त सेट लफ़्ज़ जीअं मां तव्हांखे चयुमि त आम हिकिड़ो डेली लाइफ में भी वो इस्तेमालु थींदो आहे। ऐं जेका मां डेफिनेशन लिखी आहे बोर्ड ते, अ सेट इज़ अ कलेक्शन ऑफ वेल डिफाइंड एंड डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट्स। यानी जेको सेट हूंदो आहे अहिड़ियुनि शयुनि जो मजमू हूंदो आहे जेके वेल डिफाइंड हुजनि एंड डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट्स हुजनि। यानी मां तव्हांजे साम्हूं लिखियो आहे त वेल डिफाइंड जो मतिलबु छा आहे, कॉमन फॉर एवरीवन। मिसाल तव्हां कोई बि सेट ठाहियो था तो वो ईअं न हुजे जेको माना ॿिए जे लाइ कॉमन न हुजे। मिसाल कीअं, मुंहिंजे पसंदि जे शहरनि जो सेट ठाहे ॾेखारियो तव्हां त तव्हांखे सभ खां पहिरियां त इहो डिफाइंड ई कोन्हे त मुंहिंजे पसंदि जा शहर कहिड़ा आहिनि। मिसाल तव्हां लिखो था इस्लामाबाद लिखो था, कराची लिखो था, हैदराबाद लिखो था। हाणे हैदराबाद मुंहिंजे पसंदि जो शहर ई न आहे त मतिलबु अहिड़ो सेट जेको डिफाइंड हुजे, क्लियर हुजे, असां हुनखे सेट चवंदा आहियूं। मिसाल कीअं, मां तव्हांखे चवंदो हफ़्ते जे 7 ॾींहंनि जो सेट डिफाइंड आहे। यानी जेके आचर, सूमर, अंगारो, अरबा, खम्स, जुमो, छंछर तव्हां लाइ हूंदा आहिनि उहे ई मुंहिंजे लाइ आहिनि, यानी इहो वेल डिफाइंड आहे। अच्छा मां तव्हांखे चवां थो साल जे 12 महीननि जे नालनि जो सेट। हाणे साल जा 12 महीना हर माण्हूअ लाइ कॉमन आहिनि, न कि सिर्फ़ु मुंहिंजे लाइ या तव्हांजे लाइ हूंदा। यानी अहिड़ो सेट हुजे जेको वेल डिफाइंड हुजे। तव्हां पंहिंजी कॉपी में हिन स्टाइल में हिनखे नोट करे छॾिजो। अच्छा मां जे तव्हांखे चवंदो वेल डिफाइंड न हुजण मां मुराद छा आहे, जेके मां तव्हांखे मिसाल पंहिंजे पसंदि जा किताब, मां मुंहिंजे पसंदि जे जेको खाधनि जो सेट, यानी तव्हांखे का ख़बर न आहे या ॿियनि जे लाइ उहो कॉमन न हूंदा त इन जे करे असांजो सेट हिकु त वेल डिफाइंड हुजे। ॿियो उन में डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट हुजनि, यानी ऑब्जेक्ट मट हुजनि। मिसाल कीअं, अगरि तव्हां कोई बि सेट ठाहियो था त तव्हां लिखो था मंडे, वरी उन खां पोइ ट्यूसडे, ठीकु आहे, वरी मंडे था लिखो त असांखे ईअं न आहे करिणो। अगरि कोई बि सेट ठाहियूं था त असांखे रिपीटेशन न आहे करणी, असांखे उहो साॻियो ई रखिणो आहे। ऐं इन सां गॾु ई तव्हांखे मां ॻाल्हि ॿुधाए छॾियां त डिस्टिंक्ट सां गॾु मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त ऑब्जेक्ट मट हुजनि, पर इन जो मतिलबु न आहे त तरतीब में हुजनि। मिसाल कीअं, अगरि तव्हां ठाहियो था सेट ABC त उन खां पोइ ज़रूरु न आहे त D रखो, तव्हां E रखो पोइ D रखो। पर हिन जे अंदरि तव्हां जेका मटा सटा कयो था इहो मसइलो न आहे त तव्हां पहिरियों C रखो, E छो रखी, पहिरियों D छो न रखी, पर इहो मैटर करे थो त तव्हांखे 2 दफ़ा C न आहे ॾियणी, यानी उहो सेट असांजो ग़लति थी वेंदो। ठीकु आहे। त डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट जो मुराद छा आहे त डिफरेंट ऑब्जेक्ट, नॉट सेम या नो सेम, ईअं लिखी छॾियो आहे नोट्स जे लाइ तव्हांजे लाइ, त तव्हां लिखंदो त उहे सेम न हुजनि, मट हुजनि, रिपीटेशन उन जे अंदरि न थिए। ठीकु आहे। त असांजी जेका डेफिनेशन ते वापसि अचूं था, हिकु सेट अहिड़ी कलेक्शन हूंदो आहे, ठीकु आहे, ऑब्जेक्ट्स जी जा एलिमेंट्स जी तो जंहिंमें अंदरि उहे वेल डिफाइंड हुजे ऐं डिस्टिंक्ट हुजे। उन खां बाद में जेको सेट जे लिखण जो तरीक़ेकार आहे, यानी सेट जी नोटेशन, उहा हमेशा यादि रखो त असां ABC जे जेका आहे मतिलबु A खां वठी Z ताईं ABC आहे, अल्फ़ाबेट आहे, उन जी वॾी ABC खणंदा आहियूं, यानी कैपिटल खणंदा आहियूं। नंढी ABC में नालो नायूं लिखंदा या ॿियो कोई बि नालो नायूं लिखंदा सेट जो। सेट जी नोटेशन जे लाइ जेको इस्तेमालु थींदो आहे उहो हमेशह वॾी ABC जो वांगुरु थींदो आहे। मिसाल हिकिड़ो A सेट, हे B सेट, हे C सेट।
ईअं असां वॾी ABC जा लेटर्स इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं उन खां पोइ सेट खे ठाहिण जे लाइ असां हिननि ब्रेकेट्स जो इस्तेमालु कंदा आहियूं। ॿी ॻाल्हि, यानी हिकु ॻाल्हि इहा त रिकोगनाइज़ेशन में वॾी ABC, ॿी ॻाल्हि इहा त असां हिन ब्रेकेट्स जे अंदरि सेट खे असां बंदि कंदा आहियूं। हाणे हिन ब्रेकेट जे अंदरि जेका बि शइ लिखूं पिया उनखे या त असां चवंदासीं मेंबर या चवंदासीं एलिमेंट, ऐं इन्हनि खे जेका सेपरेशन ॾींदा आहियूं उहा कामा सां ॾींदा आहियूं। यानी नोट्स ठाहिण जे लाइ छा चयो तव्हांखे, हिकु त वॾी ABC जो लेटर इस्तेमालु करिणो आहे, ब्रेकेट्स इस्तेमालु करणियूं आहिनि, ऐं सेपरेशन जे लाइ तव्हांखे कामा जो इस्तेमालु करिणो आहे। ठीकु आहे, इहा ॻाल्हि बि नोट कंदव, कामा जो इस्तेमालु करिणो आहे। ऐं उन खां पोइ असां उन जे अंदरि मौजूदु शयुनि खे या त चवंदा आहियूं एलिमेंट या चवंदा आहियूं मेंबर। ऐं वरी ॿी ॻाल्हि असां ॾिठीसीं त उहो जेको आहे ऑब्जेक्ट छा हुजे, डिस्टिंक्ट हुजे, उन में रिपीटेशन न हुजे काई बि। सो हिन नंढड़ी क्लास जे अंदरि असां कोशिशि कईसीं त सेट जे अंदरि जेके नंढियूं नंढियूं शयूं आहिनि, डेफिनेशन आहे, उनजो तरीक़ेकार, नोटेशन, ऐं उनखे कीअं असां सेट खे बंदि कंदा आहियूं, इहो ॾिठोसीं। इनशाला नेक्स्ट क्लास जे अंदरि असां इन ई सेट जे बुनियाद खे अञा वधीक डिस्कस कंदासीं। सो गॾिजो सिंधी थाट्स सां ऐं हिन कोर्स सां। अलाह साईं तव्हां सभिनी खे सलामत रखंदो। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।